हो जाओ कहते रहन खेसारी भैया कि आवा एक बार तनी देख लिया, तो उनको जब उतना चूल मचता तो ये खाली देख लिया, आपस में भीड़ के देख लिया से कम बा ना अहिर राजपूत से कम बा ना राजपूत से अहिर कम बा, कौनो जात केहू से कम नहीं खे। अभी देखी तू लोग अपन दिखावल गाँव में कितना चूल मचल बा। खेसारी के बारे में बोलस ना खेसारी लाल पवन सिंह के बारे में बोलस, तब ये लोग के था पता लग जाए, था पता लग जाए तुरंत कि हाँ तू झगड़ा झंझट मत कर, तू असल के राह पर चल के दिखाओ कि हाँ हम अपना पावर से अपना कलाकारी से झगड़ा झंझट भल छपरा में जब अही राजपूत में तो झूठो कहने लगलस कि अब जातिवाद गाना कोनो आई तो वो कलाकार पर कार्रवाई हुई, ठीक ना। ओकरा बाद खूब धड़ाम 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 गाना आवता, कहाँ कोनो कार्रवाई। चंदन चंचल बेचारू ढोणी चटना गावत हन, उनकरा तक असर पड़ गल बा, उहो अभी गावल बंद कर दिले बन सब माई बहिन। अरे जब तनी के में इतने तुतकी ले ले बा तो खाली दू हाथ कल हाउस करत एकदम उ लोडम हाउस तो कम करत उनका जे चमचा बेलचा बा उ तो आग में मुतत एकदम, ठीक न। नमस्कार प्रणाम, हम हैं आप सभी का भाई तेजा और आप सभी देख रहे बनी हेडलाइन भोजपुरी। आज हमारे साथ है भोजपुरी के फेमस रिकॉर्डिस्ट कह सकतनी अप्पू सिंह जी मौजूद बानी। कई गाना के ऐसा रिकॉर्डिंग कैले बानी जौन गाना आज के डेट में अभी भी गाना बजत हुआ शादी भी हमें नजर आ जाला। रिकॉर्ड तोड़ गाना के यहाँ के रिकॉर्डिंग कैले बानी और गाना कई गो रिकॉर्ड भी तोड़ले बा। कैसन बानी सर? खूब बढ़िया बानी। तो सबसे पहले भोजपुरी में तमाम हेडलाइन भोजपुरी के देखे वाला श्रोता के हमारे तरफ से बहुत बहुत नमस्कार बा। आगे बताएं। ये बताइए सर, अभी कैसन कैसन गाना के रिकॉर्डिंग हो रहा बा? का गाना मार्केट में एकदम छा गई बड़ी सन कि खाली विवादे छा रहा बा? अभी तो गाना बजाना के कोनो सिलसिलेवारे नहीं पता चलत। अपने में भोजपुरी के शेर कहे जे केहू शेर बा केहू सावा शेर बा कहे जल अपने में तार डोम घाउज करत एकदम उ लोग डोम घाउज तो कम करत उनका जे चमचा बेलचा बा उ तो आग में मुतत एकदम, ठीक न। जैसे कहल जाला कि जौना चीज़ वो लोग के नहीं बुझात कि जौना चीज़ में चमचा रहेला वही चीज़ के खाली करता उ लोग। तो बाद में भी आइलो जौन चमचा बा अपने में माई बहिन। अरे जब तनी के में इतने तुतकी ले ले बा तो खाली दू हाथ कल सा और जैसे लाइव रिकॉर्डिंग डालता सा कि हई होकरा बहन के होकरा अथी के भोसड़ी अपने में सब कर के जब डालत रहो तो ऐसे बढ़िया बा कि खाली लाइव आ जाए सबको, हमू में आके अपन आईडी से लाइव आ जाए आके ओकरा बाद कहम कि हाँ तब तू लो अपन देखा में कितना चूल मचल बाटे, ठीक ना। झूठो कहानी कोनो ना कौन लड़का के गाना बाजे देता लो ना कुछ अथी होता लो अपने में माने गारा गारा गरहट क के आ सारा मतलब इंडस्ट्री के माई बहन कैले वाले एकदम का केहू के गाना बाजी। भोजपुरी जोन ग्राह बाटे गाना के ग्राह बाटे ओकरा पे कहे कि आप तो कहिए से काम करतनी, काफ़ी साल से काम करतनी, अभी के डेट में तत्काल जोन बाटे प्रेजेंट टाइम में का असर पड़ल बाटे? असर तो इतना गहरा पड़ल बा कि चंदन चंचल बेचारू ढोणी चटना गावत हन, उनकरा तक असर पड़ गल बा, उहो अभी गावल बंद कर दिले बन। रउआ सबके कृपा से, रउआ सबके कृपा से ना ओ लोग के कृपा से, चूँकि देखी कि उतना गहरा गहरा गाना गावे वाला के जब गाना नहीं खेबा तो हमनी के तो खैर साफ सुथरा गावत नहीं सा तो ओकर दूर दूर तक कोनो पता आता नहीं खे। एगो हमू कहने कि हमू एगो बुरकी मारी लागे देवरू हो खूब बढ़िया सुर मिला मिला के ओकर थहे पता ना चल कि कहाँ गल ना गल। बहुत बढ़िया हम कहनी गईनी ओकरा कहनी कि देखी तनी हमरो कुछ आ जाओ, लेकिन कहाँ इ लोग आपस में ताह न एकदम का हम बहुत कुछ कहे के मन करत लेकिन का कहीं ताह नापत में एकदम करत लोग कुकुराहट कि साफ बुझात नहीं खे कि कहाँ कौना गत में जाता भोजपुरी के लोग एकदम अंतर्गत कर दिले बा। यहाँ के दोनों आदमी कहत नहीं कि भोजपुरी कंपनी के बहुत अच्छा उच्च स्तर पर लेके चल गई। जब भोजपुरी आज ब्रांड हो गई बा और भोजपुरी में जैसे ही माहौल हो गई बा विवाद के लगातार एकरा में कई गो ऐसा सिंगर बन नया सिंगर बड़न सुपरस्टार सिंगर बड़न जकर अब ऐसा नहीं होत कि सांस भी लेवल मुश्किल हो गई बा। सांस अब कुछ दिन में सिंगर तो अभी देखी पहले हम गवावत रहे बहुत सारा सिंगर रहन जे आवत रहन गावत रहन अपन करियर बनावे के चक्कर में रहन। अब तो बनल सिंगर के करियर के एकदम माने माई बहन कह देता लो का केहू आगे बढ़ी ना बढ़ी। लोग के अपने में ये लोग के राय विचार बा। हमरा जहाँ तक लागत कुछ ना कुछ राय विचार बा। जब कोनो नया कलाकार के गाना बाजल चालू होता कि लोग के आपस में झगड़ा अपन उड़ाते नहीं खे। और जब तारा लोग के इतने जब चूल मचता तो खाली एक एक हाथ हो जाओ कहते रहन खेसारी भैया कि आवा एक बार तनी देख लिया, तो उनको जब उतना चूल मचता तो खाली देख लिया आपस में भीड़ के देख लो। झूठो खानी पब्लिक तो खैर चुतिया बढ़ले बा, चुतिया नहीं हाँ चुतिया बा जे वो लोग को समझत नहीं खे। नेता वाला उ लोग उपाय करता लोग हई हई जात हऊ जात। अरे राजपूत के केकरा से कम ना अहिर राजपूत से कम बा ना राजपूत से अहिर कम बा, कौनो जात केहू से कम नहीं खे। अभी देखी खैर एमे तो उ लोग के हम ना कहे सरकार जन बिया एमे अहम भूमिका में बिया, चूँकि जातिगत जनगणना होता अभी तो खैर कृपा से बंद हो गया ना तो अभी और भी अभी लोग का करता लोग अभी और होई
जब पता चल जात कि हाँ हम बाहुबली बनी तो ओकरा बाद होइत, लेकिन अभी भगवान के कृपा से उ बच गल। तो एमे सरकार कहीं देखी सरकार कितना बढ़िया टैक्टिस झूठो के जब झगड़ा झंझट भल छपरा में जब अही राजपूत में, तो झूठो कहीं लगैलस कि अब जातिवाद गाना कौन आई तो वो कलाकार पर कार्रवाई होई, ठीक ना। ओकरा बाद खूब धड़ाम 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 गाना आवता, कहाँ कोनो कार्रवाई होता कुछ नहीं सही बटे। देखी जातिगत के बात करल जाओ तो पूर्ण रूप से भोजपुरी इंडस्ट्री दूगो जात में दूगो गुट में बट गई बिया, एगो राजपूत कह सकिन एगो अहिर कह सकिन। जबकि छपरा में ऐसा कांड होता था ना पावर स्टार पवन सिंह के बयान होता ना खेसारी लाल यादव जी के बयान होता कि हमारा सपोर्ट में चाहिए ऐसा समाज में ऐसा ना होके चाहिए। और जहाँ जब बात करल जाओ तो खेसारी लाल यादव कहते नहीं कि पवन सिंह के टीम में खाली राजपूते रहेलन, खाली उ जातिवाद करेलन, पूर्ण रूप से जातिवाद हवन, जातिवाद मानसिकता वाला हवन। जबकि अगर उनकर कहल जाओ कि उनकर जब छपरा में ऐसा घटना होता तो उनकर कोनो बयान नहीं होता। देखिए अब कहे वाला के केहू मुँह नहीं रोक सकत। हम तो अभी ना देखनी है कुछ पवन सिंह के ऐसा जातिवाद वाला काम करत कि हाँ राजपूत हन उनकर सपोर्ट कर दी, तो राजपूत के और सपोर्ट ना करस बेचारे। बात करतनी बिल्कुल राजपूत के तो और सपोर्ट ना करस। और कोनो कलाकार के देखले बनी बढ़ावल हाथ धइल कोनो कलाकार के वो और तो बोलियन का, ठीक नु। लेकिन जब ऐसा बात है खाली हम चाहता नहीं कि हाँ दोनों आदमी सामने बैठो, सामने दोनों आदमी में वार्तालाप हो डुएट हो जाओ दोनों आदमी में एक बार, लेकिन होत नहीं खे झूठो खाली मीडिया के माध्यम से उनका के इनका के उनका के कह के यही में सिमट के रह जाता। अब जितना हमनी के दर्शक लोग बा लोग अब केहू निकलता तो यह देखे में रह जाता कि हाँ केकर का झगड़ा केकर का। ये लोग के एगो और टैक्टिस बा खूब बढ़िया कि हाँ जब झगड़ा झंझट हुई तो लोग डाली कैप्शन में कि हाँ पवन सिंह का झगड़ा, खेसारी लाल यादव का झगड़ा। अब वो लोग के झगड़ा डाले तो वो लोग के गनवा आई, गनवा आई तो लोग के व्यू चल जाता है, चल जाता। जब इतने तू लोग कलाकार बारलो इतने बढ़िया बारलो दोनों जना, तो तू खूब बढ़िया ऐड हटा दलो बिना प्रमोशन के एक बार कह के दिखावलो। जब दिखावा तो लोग एक दिन में 3 मिलियन गल 5 मिलियन गल, तो ओकरा बाद हम देखें कि कितना तारा लोग के पब्लिसिटी बचा, कितना फैन फॉलोअर बा, 3 मिलियन जाता कि 5 मिलियन जाता कि 10 मिलियन जाता, तो हम देखम तब तना घड़ी जब इतने तारा लोग के फैन फॉलोइंग बा उतने तू लेथी कब बारलो इतने सक्रिय बारलो, तो मत लगाओ लो ऐड गाना पर, कोनो गाना पर ऐड मत लगाओ, सीधे अपना से बोल के ओकरा बाद प्रमोशन करो। एगो नया लड़का से ना बदतर स्थिति हो गल तो फिर तू लोग कहियो कि का कहानी है। तो आप चैलेंज करो तनी दोनों स्टार बिल्कुल चैलेंज करतनी एकदम। ई लो बालो कि अब कंपनी का पैसा लगता, ये लोग के तो पैसा लागत बा ना। नया कलाकार बा बेचारा कहाँ से मजदूरी करके किसानी करके पैसा ले आवता कि गाना गाए अपन कैरियर बनाए। लेकिन ई लोग का बा कंपनी के पैसा लगता, कंपनी के खाली बोल दे के बा अपने 10 लाख रुपया लेनी 15 लाख रुपया लेनी लेके कंपनी अपन ऐड लगाओ, कंपनी अपन इंस्टाग्राम वाला के बोला के ओकर ऐड लगवाओ, ओकरा बाद क्या बोले यूट्यूब पर प्रमोशन लगाओ, लगा के केहू एक दिन में 3 मिलियन देता केहू 5 मिलियन देता। अरे 3 मिलियन 5 मिलियन उतना घोसड़ जहिया अपना बूता पर निकाल बोलो तू लोग, जहिया अपना बूता पर तू लोग दिखा दे बोलो 3 मिलियन 2 मिलियन उतना तार लोग बुझ जाम कि हाँ तू लोग कितना पानी में मारा लो। और एकदम ऑन कैमरा कहते नहीं कि जहिया 3 मिलियन 5 मिलियन दिखा दे लो एक दिन में, तो 24 एक दिन छोड़ो 3 घंटा 5 घंटा में देखल एक दिन में दिखा दे तो ओकरा बाद तार लोग हम मान जाए। सब जन ऐड के भरोसे चलता रहो ऐड के। अरे कितना पब्लिक के बुर्बक बनेबा, कितना पब्लिक के बुर्बक बने बोलो तू जा। जब तू लोग आगे बारो तार लोग खुद समझे के चाहिए, ना तार लोग के गाना के दिक्कत बा ना तार लोग के पैसा के दिक्कत बा, तार लोग के तो और बढ़िया से बढ़िया काम करे के चाहिए, बढ़िया से बढ़िया गाना लिया के चाहिए, कलाकार एक से एक बार। तू लोग तो एक बार कहते एक से एक गाना तार लोग के लेखक देवे खातिर तैयार हो जाए। लेकिन ना ये लोग के जन बा आपस में गनकटौल करे के बा, आपस में मार झगड़ा करे, मारो झगड़ा होती तो एगो बात रख। मार झगड़ा कौन मार झगड़ा होता कि खाली मार झगड़ा ये होता कि हाँ तू उनकर फैन उनकरा में लड़ो, उनकर फैन उनकरा में लड़ो, ठीक न। ये ऐसा ने मार झगड़ा होते। अच्छा, अगर कुछ बार के अब जो प्रोफेशनल इनको लोग लड़ाई रहे कि रउआ ट्रेंडिंग बनी हम ट्रेंडिंग बनी, रउआ फिल्म करतनी हम फिल्म करतनी, रउआ से बेहतर हम करतनी, राउर ज़्यादा बजट के बाकी हमारे ज़्यादा बजट बाटे, राउर ज़्यादा कलेक्शन भइल के हमारे कलेक्शन है। अभी पर्सनली आ गई बा। अब उनकर वो मेहरारू के बोलत रहे कि उनकर 4 गो बियाह रहे, या उनकर फैमिली में कहत रहे कि आरा जिला जोन बाटे वो छपरा चपले रहेला, जो करही में हमेशा सब कोई सूरे लेके पैदा होला। नली अगर कुछ कहत नहीं तो ओकरा पहले जान लियो ओकरा बारे में। अगर केहू शांत बात एक मतलब ई मत समझी कि हाँ ओकरा जानकारी नहीं चाहे ओकरा बोले नहीं चाहे चाहे कुछ कह नहीं कर सकत। हाँ बहुत चीज़ जहाँ लेवल के होला वहाँ आदमी बोलेला, ठीक न। अब सब जगह लब कैलम तो उससे आपन अस्तित्व कम होला, ठीक न। तब के कहाँ का बाना बा सब कोई के पता बा, ठीक बा। केहू कलाकारी में तेज बा तो केहू गावे में तेज बा, सब कोई के अपन अपन अस्तित्व। 5 अंगुरी बा 5 अंगुरी बराबर नहीं खे,
ठीक ना। तो केहू कहीं तेज बा केहू कहीं तेज बा, तो ई कहला पर कि हाँ ई ना आवेला ऊ ना आवेला, केहू के चाहे पवन सिंह होकर चाहे खेसारी लाल होकर ई कहे कि पवन सिंह के खूब बढ़िया गावे आवेला तो खेसारी लाल के खूब बढ़िया डांस करे आवेला, खूब बढ़िया एक्टिंग करे, उनका मनोरंजन करे आवेला। दोनों जना में एक दूसरा कहीं ना कहीं बा, केहू जब इतना आगे बालो तो कहीं ना कुछ बा। लेकिन हई जे डोम घाउज होता है बहुत गलत बा, बहुत गलत बा एकदम। नया कलाकार जब बढ़ जाता तो लोग के तितकी लागता, लेकिन इतना दिन कितना चली। एगो कहावत रहे, कहानी पढ़ले रही 7वां क्लास में कि सियार आया सियार आया, कितना दिन ऐसे चली। सियार आया सियार आया, एक दिन साँचो के सियार आ जाए तारा लोग के दुर्दशा हो जाए, केहू फिर देखी ना। अच्छा, ई कहीं पब्लिक स्टंट ना हो कि पब्लिक के मूर्ख बनावल जाता और जितना भी आवेला सिंगर बड़न जैसे रितेश पांडे, प्रमोद प्रेमी, अंकुश राजा, राकेश मिश्रा, ऐसा जैसन बहुत सारा कलाकार बड़न जो ई दोनों स्टार के बीट कर सकत रहन उनकर स्टारडम के खत्म करे खातिर। बिल्कुल देखिए, इहे तो समझे वाला चीज बा, इहे बात के बुझे के बाद चीज के चिन्हे के बा। जब जे देखा तो कि केहू के गाना होता ना तो अपने में लड़ जाता लो, जब जे होता तो अपने मिल लड़ काहे से कि वो आगे बढ़। ये लोग के सामने साथ जैसे एगो होला कि हाँ हम तरह से बेट करके मतलब बाजी लगा के तब हम जीती, वो लोग नहीं जीतल चाहत। लोग जीता था कि हाँ ये अथी करता रहा, गाली गलौज झगड़ा झंझट कर दा कि बस हुनकर गाना ना बाजो रोक जाओ। राकेश मिश्रा के खूब बढ़िया गाना बजत रहे कि अभी जो गाना अभी 200-300 मिलियन गल बटे, राजा तनी जाई ना बहरिया, ठीक है, खूब गाना चरम सीमा पर है, एकदम खूब चरम सीमा पर है। ये लोग आके गए रहे लो शूटिंग करे, का बोले कहाँ लंदन गए रहे शूटिंग करके, आके ताना ढोम घाउज कोई लख लो कि गाना के एकदम माई बहिन हो गल। गाना कहाँ गल ओकरा बाद पता ना चले, ये लोग के डोम घाउज लोग लागल देखे, ये लोग यही करता लो। अभी जब जौन कलाकार अगर कोनो बाजता तो तुरंत लोग के झगड़ा झंझट चालू हो जाता। और जब झगड़ा झंझट तो लोग करते हैं, अच्छा हाँ रउआ कुछ हमरा के बोल दी, हम रउआ के कुछ बोल दी, तो ये झगड़ा थोड़े भयल। झगड़ा भल के रउआ हमारा फफेली में हाथ लगा दी, हम रउआ फफेली में, के कितना मजबूत बा वो जी तुरंत बुझा जाए। अब झूठो खानी बाता बाती का के झगड़ा होला। अच्छा, कहीं भोजपुरी में अब वो सिचुएशन नहीं खेल जैसे पंजाबी इंडस्ट्री में सिद्धू मूसे वाला के जो सिचुएशन है का आवता भोजपुरी खून मांगतिया, कहीं ना कहीं गिरी भोजपुरी, जहाँ गिर जाओ जहाँ धधक जाओ भोजपुरी खून मांगतिया, बिल्कुल। अच्छा, ई सब विवाद के बीच में स्टूडियो के का स्तर रह गइल बा, का स्टूडियो पे भी प्रभाव पड़ल बा, का गायक अभी आवत रहन कि गायक भी विवादे में रहल चाहत रहन और विवादे करल चाहत रहन ना। गायक तो जैसे चलता गायक आवत रहन जाता ना, लेकिन अब दुख होता नु केहू का, अब मेहनत करके केहू पैसा लगा होता एकदम 45 डिग्री पार कर जाता दिन में। हमने केसी में रहता है, जब लाइन कटता तो बुझाता कि छटपट ही ले लेता, ठीक बा। बाहर जे रहे वाला लोग कैसे रहता, वो कितना जे करता जे किसानी करके कैसे कैसे करके ओकरा बाद हमर बहुत एगो कुछ दिन पहले के बात था कि एगो लड़का आयल गो गाना 8 गाना गा के ओकरा बाद 32,000 रुपया लेके आयल दिलस आ कहलक कि भैया गाना दे दी ना, हम और बाद में रउआ के दे देम। भैंस बकेन रखे बेचनी है तो इतने पैसा मिलल है। अब शंकर भी ओकरा के बड़ी डांटलन, डांट के ओकरा बाद कहलन कि तू लेके जा, पैसा ही ले जा, तू गाना सब ले जा, लेकिन आज के बाद ऐसा मत करिह, तू कमई है, कमा के ओकरा बाद गाना गई है। सोची उ आदमी के कितना अंदर ललक बा कि हाँ हमू कलाकारी, सब कोई के अंदर कलाकारी बा, कलाकारी देखावे चाहता सब कोई, ना देखाई कलाकारी कुंठित हो जाए, उहे देखावे खातिर हर कोई बा। लेकिन आपस में बहुत दुख होता है, आपस में जब लड़ के झगड़ के, अरे तू बेट करके आओ ना जी, तू गा के आवा, केहू के बारे में मत बोलन ना। पवन सिंह खेसारी के बारे में बोलस ना, खेसारी लाल पवन सिंह के बारे में बोलस, तब ये लोग के था पता लग जाए तुरंत कि हाँ तू झगड़ा झंझट मत कर, तू असल के राह पर चल के दिखाओ कि हाँ हम अपना पावर से अपना कलाकारी से बाजता नहीं। तो ये नहीं के हो सकत, कहियो नहीं हो सके। ये ना देखत नहीं ने 3-4 साल में एकदम घर कटौल जौन बा एकदम चरम सीमा पर बा। ई उनकरा के बोलिहन, उनका के बोलिहन जरूर, वो स्टेज पर से कहता ना कि कलाकारी यहीं से चालू होला, कलाकारी यहीं से चालू होला। अरे कलाकारी और कोई कलाकारी नहीं खे, पवने सिंह बारन जौन बन उनकर से ऊपर कोई कलाकार नहीं खे। बॉलीवुड में एक से एक लोग बस सुर लगा दी, जौन आ कह दी तो आ करे में छितरा जिलो बढ़िया बढ़िया जाना, ठीक ना उतना स्केल बना थी। अब वो लोग के देखले बनी झगड़ा झंझट ना, वो लोग के झगड़ा झंझट देखले बनी आज तक नहीं कि देख ले। काहे वो लोग अपना दम पर बा, जौन बतन अपना दम पर बा कि हाँ वो लोग के अंदर कलाकारी बा। राहत फतेह अली खान के एक से एक गाना हिट बा, ओकरा पहले बहुत लोग के गाना उ जौन आलाप लगा दिले बा लागी अभी बढ़िया बढ़िया जाना छितरा जिले। केहू कहता कि हाँ हम लकीर खींच दिले बनी, केहू कहता कि जौन बतन स्टेज पर आलाप देखते हमने। खैर बहुत कुछ कहे के तो बहुत कुछ बा, कितना बताई। ये लोग के कलाकारी, अपने कलाकारी एक बार देखो लो, हटा के अपने कलाकारी एक बार देखो लो कि हाँ हम का गावत तनी, कितना पानी में बानी ना बानी तुरंत बुझा जाए। अब 10 गो 20 गो साथे साथे चमचा रहे वाला तो भैया तोहरे तो गाना में बाजता, ये भैया तोहरे तो गाना में बाजता हो चारों बगल। अरे भैया एक बार ग्राउंड रिपोर्ट पर निकल के देखो, एक बार ग्राउंड में निकल के देखो तार गाना बाजता कि तार गाना के का भइल बा ना भइल बा, आ तनी आइडवा हटवा ओकरा बाद भैया तोहरो था हाल पता लग जाई, ठीक न। तो लेकिन ई लो अभी सच्चाई से दूर बालो,
सच्चाई से दूर बालो तो ऐसे लोग के लागत कि हाँ जौन बानी तो हम ही झमकावत नहीं, हम ही अथी करत नहीं। जौन चमचा लोग बाटे बस उहे स्टार के भ्रम में रख ले बा। बिल्कुल भरम में रख ले बा कि हाँ भैया तोहरे गाना बाजे तो तोहरे अथी होता। अरे तनी सामने एक बार निकल के देखा केकर गाना का गाना बाजे तो ना बजाता। आ एक बात हम बार बार कहत नहीं कि जहिया ऐड हटल ओ ना तारा लोग के तो जौन गत होई नु के कोई नया कलाकार से भी बदतर हो जाई, ठीक नु। खैर ढेर हम का कहीं, सब रउआ सब जानते बानी, रउआ सब देखा तनी जाना तनी। अच्छा, ऑडियंस का क्या है कि आपके भी जाने वाला, इंडस्ट्री में सुनने वाला और काफी लोग जाने भी ई माइक के माध्यम से, इस कैमरा के माध्यम माइक के माध्यम से ये कहीं कि देखी रहुआ अंदर सब कोई के अंदर भगवान दिमाग दिले बारन। सब देखे के बाद, सब देख के समझे के बाद, समझ के ओकरा बाद आगे काम करे के बाद। तनी बंद कर हो तू बीच में अपन पुँ पा चालू कर देता रह। अपन ई देखे के बाद, देख के ओकरा बाद समझे के बाद देखी जानबूझ के। अब का भला कि जैसे एगो मदारी वाला आई रहे, आ मदरिया वाला के देखा देखा तू खूब पैसा कमाए लगल, तब का भल कि एगो कलन से कि रहत आर मदरिये बिगात नहीं, दूगो कलन से अपने में ता झगड़ा एकदम। अब मैं लोगों कर मदारी छोड़ के एने घुलिट गल, एने लोग लागल देखे, अब उनकर मदारी के एकदम माई बहन हो गल। उहे अभी चलता। तो बस खाली देखे के बाद, समझे के बाद, अगर धीरे से खाली ओने से हट के जो बढ़िया गावत तो बढ़िया कर तो ओकरा के साइड हो जाए। बस ये लोग के सब मदारी वही जो मदारी ना रह गए, ये लोग के सब झगड़ा झंझट वही जी ना रह गल तो फिर कहम। यही से कहम कि केहू के बात के फेरा में ना पड़ी, के सही बा ना बल रउआ अपना दिमाग से सोची, अपना जातिगत हटा दी, जाति अपना दिमाग दिल से निकाल दी। सब लोग एक बराबर, केहू केहू से कम नहीं के। अगर आज रउआ केहू के एक थापर मारम तो अगलो ई मत सोचे कि कम बा, वो केनहू से ना केनहू से रउआ के सेक दी। ऐसे बस देखी समझी आगे का अच्छा बा समाज खातिर, सब कोई खातिर, उ देखी ओकरा अनुसार आगे बढ़ी, आगे चली। देख सकत नहीं यहाँ के रही अप्पू सिंह जी, जो साफ तौर पे विवाद के जड़ बता देनी है कि विवाद आखिर होता काहे और विवाद करावल काहे जाता। कहीं ना कहीं नया आवेला सिंगर, चाहे जो सुपरस्टार सिंगर बाटे, ओकरा के दबावे खातिर, ओकर स्टारडम के दबावे खातिर, ओकर टैलेंट के दबावे खातिर, नया सिंगर के ना उभरे खातिर मात्र पावर स्टार पवन सिंह और ट्रेंडिंग से खेसारी लाल यादव दोनों जना झगड़ा करत रहन जा और पब्लिक के भ्रम में रखले बन जा। और उनकर जो चमचा कहीं कि उनकर जो स्टार बनन, स्टार के आसपास रहे वाला आदमी भी स्टार के भ्रम में रखले बा कि रो खाली रोए बाजत नहीं। वैसे इंटरव्यू के लेके का राय बा हमसे जरूर शेयर करम। और अप्पू सिंह खातिर एगो कमेंट, इनकर बात से रोआ कितना सहमत बनी, अपन राय जरूर देम। हम आप सभी का भाई तेजा और आप सभी देखते रहिए हेडलाइन भोजपुरी। जय भोजपुरी समाज, जय बिहार।